मुख्यमंत्री जी के जो है यहाँ पास आगमन हो चुके हे और लगातार दौरा करत हे मुख्यमंत्री। माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के नेतृत्व में छत्तीसगढ़ में हुआ है, वो काबिले तारीफ है। इसका कार्यक्रम पूरा हिंदुस्तान में पहला छत्तीसगढ़ में ऐसा कार्यक्रम हो रहा है। मैं मुख्यमंत्री को, हमारा सरकार को और देश से, दुनिया से आए नमस्कार को बधाई देता हूँ। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। आज है 1 नवंबर 2022 और आज के दिन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव एवं जो है छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस मनाया जावत हे। मैं अभी खड़े हूँ साइंस कॉलेज ग्राउंड में और देख ही सकत हो यहाँ जो है अलग-अलग जो विभाग है ओकर पूरा स्टॉल लगे हुए हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल और जो मंत्री है छत्तीसगढ़ शासन के, ओमन पूरा आए हुए हैं। यहाँ पूरा निरीक्षण करत हे, स्टॉल मन के देखत हे और देख ही सकत हो ये तरफ आप मन ला दिखाई देत होही, जो है मुख्यमंत्री और मंत्री जी मन ह लगातार जो है स्टॉल में पहुंच के देखत हे, उनकर जो है काम काज ला देखत हे और जो है लगातार ये जो है देखे बर मिलत हे। आप मन ला भी जो है हम मोर मितान चैनल के माध्यम से दिखाए के प्रयास करबो और लगातार देख ही सकत हो पुलिस के जो है टीम जो है लगातार सुरक्षा व्यवस्था में लगे हुए हे। देख ही सकत हो यहाँ पास पूरा मीडिया कर्मी मन ह जो है, मीडिया कर्मी मन के जो है काफी मात्रा में उपस्थिति देखे बर मिलत हे और अलग-अलग जो है विभाग के हमर बीच में मंत्री जी है। मंत्री जी, का कहना चाहू आज के जो कार्यक्रम है ओकर बारे में आप मन के? राज्योत्सव का शुभारंभ हुआ है, विश्व राष्ट्रीय आदिवासी नृत्य और राज्योत्सव का। बहुत अच्छा माहौल है और इन 4 वर्षों में कोरोना काल को छोड़ दें तो बाकी वह समय में जो विकास के काम माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी के नेतृत्व में छत्तीसगढ़ में हुआ है, वो काबिले तारीफ है। जी, जी। हर विभाग ने बहुत अच्छा काम किया है, जी। जो आज यहाँ स्टॉल के माध्यम से देखने को सबको मिलता है। जी, जी। तो ये हमर बीच में रहिस हे छत्तीसगढ़ शासन के वरिष्ठ मंत्री ताम्रध्वज साहू जी, जोन ह लगातार अपन जो है सरकार के जो काम काज के तारीफ करत हे और ये जो है स्टॉल में पूरा देखे बर भी मिलत हे। आप मन देख सकत हो, यहाँ पास जो है लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग के जो स्टॉल भी देखे बर मिलत होही। जल जीवन मिशन के जो है बड़ा सा एक नल बनाए दे गए हे, आप मन देख सकत हो। यहाँ पास एक नल के रूप दे गए हे ना, ये देख सकत हो, ये नल के, ये बड़े से घड़ा बना दे गए हे, जो लगातार आप मन ला हम दिखात हन मोर मितान चैनल के माध्यम से। और जो कि यहाँ जो है देश और विदेश से जो है कलाकार मन भी आए हुए हैं। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव में जो है देश विदेश के कलाकार भी जो है देखे बर मिलत हे। ये देख सकते हो आप मन ह, मुख्यमंत्री जी के जो है यहाँ पास आगमन हो चुके हैं और लगातार दौरा करत हे मुख्यमंत्री जी।